जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज हरे बसंत पंचमी। त आप मन ला जम्मो संगवारी भाई बहनी, दीदी मन ला, माँ मन ला, सबो झन ला बसंत पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई हे, शुभकामनाएं हे। त संगवारी हो, आज बसंत पंचमी हे, त मतलब कि आज देवांगन मन के दिन हे, मतलब कि परमेश्वरी पूजा हे। त आज हमन ह परमेश्वरी पूजा आज के दिन, बसंत पंचमी के दिन हमन ह मनाथन, है ना। तो बिरगांव म बसंत पंचमी जो पूजा हे ना, ओला बहुत ही धूमधाम से मनाथे। मस्त नाच गाना भी होथे, प्रोग्राम होथे, झांकी के भी प्रोग्राम होथे। और जो सुबह सुबह हे ना, मतलब कि वही 7 बजे असन रंगोली के भी प्रतियोगिता रहिथे, मतलब कि छोटे छोटे लइका मन के, है ना। तो महूँ ह जब छोटे रहेंव, तो महूँ जाओं रंगोली बनाए बर प्रतियोगिता म भाग लेंव, और ओ प्रतियोगिता म ना जीते तको हूँ, है ना, तको हूँ। त संगवारी हो, आज हमू मन ह पूजा करे के लिए जाबो अपन माता रानी के, अपन जो इष्ट देवी, मतलब कि हमर इष्ट देवी हरे परमेश्वरी माता, है ना। तो आज हमन ओकरे पूजा करे बर जाबो। त मैं तो हो गे हूँ तैयार, है ना। तो फिर मम्मी ह भी होने वाले हे, वो कुछ कुछ बाकी हेवे। तो फिर अब हमन जाबो अपन परमेश्वरी माता के पूजा करे के लिए। तो चलो फिर चलथन, वहाँ जाके दिखाहूँ, है ना, किस प्रकार से तैयारी चलत हे। काबर कि अभी आप मन ला पता हवय, अभी कोरोना के जो माहौल चलत हे, तेकर वजह से का पता प्रोग्राम होवत भी हे कि नहीं होवत हे तेला। तो वो ह सिर्फ वहाँ जाए के बाद में पता चलही। और आप मन ला हमर इष्ट देवी के दर्शन भी आप मन ला वहीं जाके कराहूँ। तो फिर आप मन हमर वीडियो में बने रहू। त संगवारी हो, पति देव हा सुबह सुबह गे रहिस हे हमर माता परमेश्वरी के दर्शन करे के लिए, कुल देवी के। तो बोलो परमेश्वरी माता की जय। त संगवारी हो, सुबह सुबह परमेश्वरी माता के दिन ना, ये दिन कलश यात्रा तको निकाले जाथे छोटे छोटे बच्चा मन के। तो देखो, पर बच्चा मन तको तैयार हो चुके हे, मस्त चुनरी उनरी, कतना सुग्घर लगत हे हमर माता मन ह। और यहाँ पे अतिथि मन ह भी अब हुमन दे के लिए यहाँ पे कुछ हुमन के तैयारी करत हे। और इस साइड मोर पति देव अपन दोस्त मन के साथ में थोड़ा हंसी मजाक करत हे, बहुत दिन के बाद मिलिस था। अब अतिथि मन आ गे हे, ओकर बाद पूजा पाठ करही, ओकर बाद कलश यात्रा निकलही। तो चलो संगवारी हो, आप मन हमर वीडियो में बने रहो। त अब मैं आ गे हूँ नीचे मा, तो मम्मी ह कुछ कुछ पूजा के तैयारी करे हे, और का का तैयारी करे, तो चलो आप मन ला दिखात हूँ। तो देखो, मम्मी ह पूजा के तैयारी के लिए पूरा एक ठो कैरी बैग मा भर के रख डले हे। तो थाली में ले जाबो रीना कि कामा ले जाबो, ऐसे कि पूछत रहिस हे, त फिर इही में आसानी पड़ही, ऐसे करके ना मैं बोले हूँ। तो फिर इही में लेगत हे। तो देखो, माता के लिए ले जात हे साड़ी, और ये सिंगार के कुछ सामान हे, और ये हरे हमर घर में जो फूल खिले हे ना, गुलाब के फूल, वही ला मम्मी ह तोड़े हे, और कुछ फल फूल भी ले जात हे रे, केला वेला हे, है ना। तो पूरा सिंगार के सामान ला हे मम्मी कैरी बैग में रख डले हे। और कैरी बैग में ना एकर कारण ले जावत हन, कार कि बुधारी बाजार ह हमर घर से थोड़ा दूर पड़थे, तो फिर ओमा कैरी बैग में ले जावत हमन ला आसानी पड़ही, तेकरे कारण हमन ह थाली में ले जाके हमन ले जात हन कैरी बैग में। तो मम्मी भी लगभग अब तैयार हो चुके हे, ओकर बाद में फिर चलथन। मम्मी तैयार हो गए? चा। संगवारी हो, अब मम्मी ह तको तैयार हो चुके हे। त देखो, अभी पूजा उजा के सामान मन ला पकड़त हे मम्मी ह। कहो बस मम्मी। त देखो, मम्मी पकड़, अब हमन जाथन अपन माता रानी के दर्शन करे के लिए। संगवारी हो, से कुछ बोलबे मम्मी? हाँ, माँ परमेश्वरी के दर्शन करे बर जाथन। आज बसंत पंचमी हरे ना, हाँ। खास मानथन आज के दिन। अच्छा, त आज सास बहू दोनों झन एक एक कलर के तको पहिने ना मम्मी? हाँ। जोड़ी जोड़ी पहिने हैं। तो चलो फिर आप मन ला हमन ह वही मंदिर जाके फिर मिलथन। तो हमन ह मंदिर में पहुंच चुके हैं, मतलब मंदिर के अंदर अभी गे नहीं है, अभी देखो पूरा लाइन मन ह लगे हुए हैं, तो अभी हमन ह दर्शन करे बर अभी बस जाबो, काबर कि ये लाइन बहुत ज्यादा लगेगा ना, हमन छाया में अभी खड़े हैं, बहुत धूप है करके ना मम्मी? हाँ, बहुत धूप है और भयंकर भीड़ है मंदिर में। हाँ, बहुत ज्यादा भीड़ है। तो आज के दिन परमेश्वरी पूजा के दिन म मंदिर में मतलब दर्शन करे के लिए जाए के लिए कतका ज्यादा भीड़ लगे हे। पूरा वो देखो टंकी के पास से, और एती शुरुआत है हमर मंदिर ह। तो ये हरे मेन मंदिर जहाँ पे हमन ला जाना है। तो चलो फिर हम उमन लाइन लगथन। तो संगवारी हो, अब थोड़ा से ही बस दूर बचे, बहुत सारा लाइन के बाद में अब मंदिर में बस पहुँचने वाला है, थोड़ा सा बस बाकी है। अब पहुँचने वाला है, तो एक कन बस बाँचे है। अब बहुत लंबा लाइन है पीछे में, और देखो। हाँ, हाँ, तो ना। तो संगवारी हो, मंदिर के दर्शन भी हो चुके हे। अरे मम्मी भी दर्शन करके आ चुके हे। दर्शन करके बाद ना हमन ला मिल गे प्रसाद माता रानी के। तो अभी फिर हमन चलथन घर, काबर कि बहुत टाइम हो गया यहाँ पे लाइन लगे लगे। तो संगवारी हो, अब हमन ना परमेश्वरी माता के अपन दर्शन करके अपन घर हमन ना आ चुके हन। और लगभग हमर लाइन है ना, लगभग 1-1.5 घंटा के बाद में हमन ला लाइन में पूरा लगे के बाद में हमन ला मिलिस हे माता के दर्शन हा। तो अभी हमन हा पूरा घर पहुँच गए हन, थक भी गए हन, काबर कि लाइन में खड़े खड़े पूरा, है ना। तो चलो संगवारी हो, फिर बाद में मिलथन, फिर से गोठ बात करथन, ठीक है। अभी थोड़ा से आराम कर लेथन, जब उतना दूर से बैठ बैठ के, मतलब खड़े खड़े आ हन, मतलब खड़े रहे लाइन में, है ना। तो फिर चलो थोड़ा टाइम के बाद ना मिलथन। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, और शाम के समय में एदे पति देव ला देहों ओकर चाय और बिस्किट। अउ ए ह तो चाय बिस्किट ला कइसने खाथे ओला त मन जानते हो, कइसे जी? सीधा बोर के निकाल, है नी? तो ये अभी अपन चाय बिस्किट खात हे। अउ आज हमारे यहाँ सब्जी में का बनने वाला है, तेला चलो आप मन ला दिखा। आज मैं यहाँ बनाने वाला हूँ ये वाला सब्जी, मतलब कि भाजी। तो ये का भाजी हरे, पहचानो आप मन ह? सूखा है, नहीं पहचान पाहू, मैं ही बता देता हूँ। तो ये हरे तिवरा भाजी, मतलब कि कच्चा तिवरा भाजी लाए रहिस ना ये बाजार ले ओ दिन। तो फिर ये बोलथे कि सूखा वाले ह ज़्यादा टेस्टी लगथे, ए दरी सूखा वाला खा के देखबो इसे करके ना। तो ये मैं ह सुखा दे रहे हूँ एला धूप में, तो ये अच्छा तरीका से मस्त सुखा गे। देखो पाउडर के पूरा उड़त तको हे। तो एला पूरा एदे लकड़ी में लेकर निकाल के सुपा में रख तको डले हूँ, और कुछ कुछ अभी चुनना बाकी, मतलब कि एदे छोटे छोटे जो लकड़ी मन हे ना, ए मन ला सब चुनत जाथों, काबर कि ऐसे में गड़थे, वो पके भी नहीं है ना, थोड़ा मोटा डंडी रहिथे, मन पके नहीं है। तो एला साफ कर लूँ, ओकर बाद में आज यही वाले सब्जी बनाहूँ, जो पति देव के सबसे ज़्यादा फेवरेट है, तिवरा भाजी हरे, है ना। तो चलो फिर एला चुन लेथन, ओकर बाद में कैसे बनथे ये सब्जी है, तेला आप मन ला बताऊँ। तो संगवारी हो, आज सब्जी में बनने वाला है मोर डिमांड के सब्जी, मतलब मोर फेवरेट सब्जी। तो आज बता तो दिस मोटी हा कि का सब्जी बनने वाला है, तिवरा भाजी के खोइला वाले, मतलब सूखा, मतलब तिवरा भाजी ला धूप में सुखा दे एकदम, और ओकर जो का बोले, सुकसा, सुकसा। सुकसा बोलत हे, मैं तो नया नाम सुने हूँ सुकसा ला, लेकिन बहुत अच्छा लगथे, टेस्ट लगथे, मस्त लगथे। भाटा के साथ में बना देबे ना। गाँव में इसने बोलथे ना जी, बहुत पता नहीं है, गाँव दादी मा रहा गाँव में असने ना सुकसा बोलथे करके बोलत हे। और पूछथन चल मोटी ला, उ खाथे त नहीं खाए, कभी खाए त नहीं खाए असने ला सब्जी। कैसे मोटी? मैं ना खाए जरूर हूँ, पर मोला अच्छा नहीं लागे। हे दादा। मोला अच्छा नहीं मतलब खा डरे हँव बोलथे, लेकिन मोला अच्छा नहीं लगे बोलथे। मतलब कि आज मोटी खाना खाही त नहीं खाए, त का भरोसा है का? कैसे मोटी, खाना खाबे त नहीं खास रे? खाबो दाल भात, थोड़ा बहुत ले लूँ। दूसरा सब्जी बना लेबे ते ह। हैं? दूसरा सब्जी बना लेबे। कंझट लगथे, मैं नहीं बना डरँव। मैं बोला ना आलसी पूरा, दूसरा सब्जी बनाए के नाम में कंझट लगत हे बोलथे। चलो भाई, मन लगे खाही। कैसे? आम रस ला देबे तन खाहूँ। सब्जी के तो भरमान है घर में, कुछ भी बना सकत है अपन मन से, कोई भी प्रकार के सब्जी बना, लेकिन बनाने वाला होना, बनाई नहीं, बनातेच नहीं है त काला खाही, मतलब बनाए बर थोड़ा से आलसी करत वो है। मैं आलसी नहीं हूँ। ओ। मैं आलसी नहीं हूँ। हाँ ना। तो संगवारी हो, मैं आ गे हँव अपन किचन में खाना बनाए के लिए, है ना। तो संगवारी हो, आप मन ला पर मैं हा सब्जी के पूरा रेसिपी आप मन ला नहीं दिखावँव, पर का का डालत हँव ओला जरूर आप मन ला बता दूँ, काबर कि ना पूरा लंबा हो जी वीडियो हा, अउ बहुत ज़्यादा लंबा होथे ना, त अच्छा नहीं लगे, देखे में अच्छा नहीं लगे है ना वीडियो, तेकर कारण मैं हा का का डालत हँव ओला बस आप मन ला मैं बता दे दूँ। अउ पता नहीं मोर आवाज आप मन ला, मतलब सुनाई भी देत होही नहीं, काबर कि यहाँ पे आसपास में ना शादी भी होवत हे, अब भवन में भी शादी होवत हे, तो पूरा बाजा वाजा मन बजत हे ना, तो पता नहीं, बस जोर जोर से बोलत हूँ आप मन के लिए कि आप मन ला सुनाई दे पाए करके। तो अभी कढ़ाई में तेल गरम करे के लिए रख डले हूँ और ये साइड मोर चावल भी बन के तैयार हो चुके हे। और एमा बनत हे, मतलब कि दाल बना डले हूँ, तेकर उफनाए उफनाए दिखत, उफना जाथे ना दाल बनाबे त। और एमा भाजी तको उबाले हूँ, है ना। तो भाजी में का का डाल के उबाले हूँ, चलो फिर दिखात हन। तो भाजी में मैं डाले हूँ भांटा और डाले हूँ टमाटर, फिर डाले हूँ तिवरा भाजी, है ना। तिवरा भाजी अउ तिवरा के जो आथे ना, मतलब कि चना दाल, तिवरा दाल आथे ना, ओला मैं डाले हूँ, है ना। तो तीनों चीज मिक्स हो गए। और ये तरफ मैं रखे हूँ प्याज और मिर्ची, काबर कि फोरन दे के लिए, एकरे हमन हा फोरन देबो। भाजी में तो फोरन दे डले हूँ, ओकर बाद में हमर भाजी कुछ अइसनहा दिखत हे। तो एला ना सूखा होत ले थोड़ा से अउ पकाहूँ, मतलब एकदम सूखा होत ले पकाहूँ, ओकर बाद में फिर हमर सब्जी हा बन के तैयार हो जाही। ऐसे लगभग अब थोड़ा से सूखा हो गे, मतलब कि ये पानी पानी दिखत हे ना, ओला थोड़ा से सुखाए बर लगथे, है ना। तो संगवारी हो, हमर खाना पीना बन के तैयार हो चुके हे और रात के लगभग 8:30 तको बज चुके हे, मतलब कि मोर घर में खाना पीना दे के टाइम हो चुके हे। रात के 8:30 बजे हमर यहाँ खाना पीना खाथन। त संगवारी हो, आप मन से मैं लेथों यहीं पे विदा। त संगवारी हो, आप मन ला मोर बसंत पंचमी के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर ब्लॉग वीडियो आप मन ला पसंद आ गे होही, त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। हमर चैनल में नवा आए हो, त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहू। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, बाय बाय।